पीएम मोदी के नवा जीएसटी ले का-का बदलाव होही, आवा समझथन छत्तीसगढ़ी म। रोज बउरे के जेन सामान मन पहिली 18% जीएसटी संग 100 रुपया के पड़त रहिस हे, ओ सामान ह 5% जीएसटी के बाद मात्र 89 रुपया के पड़ही। आने दांत घिसे के मंजन, तेल फूल, साबुन, शैम्पू असन रोजमर्रा अउ डेयरी के सामान म हर 100 रुपया म लगभग 11 रुपया के बचत। टीवी, कूलर, एसी जइसे इलेक्ट्रॉनिक सामान मन अब 28% जीएसटी के जगह 18% जीएसटी म मिलही। आने 40,000 के टीवी म सीधा 4,000 रुपया के बचत। अउ सबले बड़े धमाका बाइक अउ छोटे कार म होए हे। उदाहरण बर होंडा एसपी साइन, जेखर रायपुर म पहिली ऑन रोड कीमत 1,10,000 रुपया पड़त रहिस हे, अब नवा 18% जीएसटी के बाद 1 लाख रुपया पड़ही। वइसने आल्टो कार, जेन पहिली 4,90,000 के पड़त रहिस हे, अब 18% जीएसटी के बाद 4.5 लाख के पड़ही। आने एक्के कार म 40,000 के बचत। एहू जान लव कि हर चीज सस्ता नइ होए हे। कोल्ड ड्रिंक, सिगरेट, गुटखा जइसे सिन गुड्स 40% स्लैब म हवय, मतलब ए मन अब महंगा होही। कई ठन चीज म 0% टैक्स होही, जइसे स्वास्थ्य बीमा अउ स्टेशनरी सामान। ए जीएसटी बदलाव ह 22 सितंबर 2025 ले लागू होही। अब कमेंट म बतावा, आप मन ए जीएसटी बदलाव ले कतका खुश हवव। अउ रील अच्छा लगिस होही त लाइक शेयर करिए देहा। बहुत जल्द फेर मिलबो, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।